भइल गइल राजू के गाल हो इतना बड़ी कैमरा वाले लगल बाड़े और सब कोई चढ़ाई भी ना के कोई काहे तार कैमरा से दिक्कत पका दिक्कत नहीं के भाई सब लोग चढ़ाए दिक्कत काहे के रही रौरा दिक्कत होता है इस बोलते हैं सब कोई के चढ़े के चाहिए लेकिन भाव बा कैसे अच्छा है राटा ऊपर से मामा वहां गिर गइले आय हाय ऊपर से मामा वहां गिर गइले काहे रमा गया भैया अच्छा लगी तो ताली बजाई सबे के ठीक बा ऊपर से मामा वहां गिर गइले आय हाय ऊपर से मामा वहां गिर गइले हमरा राजा जी के घोड़ा वहां टूट गइले हमरा सैया जी के घोड़ा वहां टूट गइले हेलो आई देख ली इनको कुछ कहे था है ना हां हमू कहल तनी ऐसे कोने रुआ पहले कहली कैसे कि हमरा खोदे के आदत ना हो हम सोचिले कोई करत त बढ़िया से कर लेबे दो करा हां खूब बढ़िया से मन कर भाग तो खोदलो ठीक ना होला ई तो सबके पता बा अभी देखली ना खोदे में खुदाई न हो गई बाबा जयकारा त माई के होए कोई यहां के शुरुआत होए देले बनी हां हां छतवे पर हां देखावा छतवे पर खाड़ बने गलिए में आ जा हां आ दू गो हम रखले बनिए कहूं सधा जाए तमाम गाना तू लोग आशीर्वाद से मार्केट में बजाता और मंच पे आवे में सबसे बड़ा योगदान बात हमारे बड़े भैया भोजपुरी के एगो अलग पहचान गीतकार शत्रुघ्न शरारती भैया का आशीर्वाद से मंच पे भी बड़े भैया पिंटू भैया मंटू भैया का आशीर्वाद से भाई तो हम चाहम कि जी हतना बढ़िया कार्यक्रम कर लेबा वहां सब खातिर एगो हल्ला के ताली भैया का आशीर्वाद दे जोर से हो कहे के बगा क्या कर रहा है कहना है क्या कहना है हर की आइल बाटे खबर एगो बालू के खदान से अमरलस भातार तोर 4 गो के जान अब सुना त ई बतिया अब रउआ कहो अरे की पैसा के गरमी बाटे रे बबुआ थाना पुलिस रोकवा दी अच्छा ये हम कहीं पैसा थाना पुलिस रोकवा दे आ काहे खातिर काहे ई बालू के माफिया होरे मजनुआ अरे की बालू